मेर ले चालू करबो रे करिया। चला, कोन कोन चढ़िहा, बच्चू, हबीबी? मैं तो चढ़बेच करिहां। ये पेड़ मन म तो अब्बड़ अकन लासा हे, माला माल हो जाबो। चला त तुमन चघा, हमन नीचे म हावन। हाँ, हाँ, ठीक हे, चला। तुमन जतका लासा ला बिनिहा, हमन करिया दुनों चढ़त हन। हाँ, हाँ, चल चढ़बो। वाह ला, चोर करिया काका मियाँ, देख ताक के चढ़ती रे बाबा पेड़ में। तुम लोग जूता पहन के चढ़ रही है, गोड़ अगर फिसल देगा ना, तो तुम लोगों का मुड़ी कान फूट फूटा जाएगा। अगा हबीबी, तैं टेंशन मत ले, हमन सोझे असने आमा खाए बा ठाड़ ताल पेड़ म आराम से खसलत खसलत चघ जाथन। कैसे रे अच्छू बच्चू? हाँ? अरे करिया काका मियाँ, तुम तो एकदम सुक्खा लबारी मारती है रे बाबा। मियाँ, तुम ताल पेड़ में चघ के आमा कैसे खाएगी? उसमें आमा थोड़ी फरती है। अगा गधा हबीबी, ओ ताल पेड़ हा आमा म जुरे हे। हाँ? ताल पेड़ म शुरू चघथन, ओकर बाद ओमा आमा पेड़ हा जुरे हे ना, त ओमा चघ जाथन आमा खाए बा। साला करिया, अउ कछु जानथस? चल जल्दी चढ़ पेड़ मा। हम तबे चढ़त तो हाँ। चला बे, मैं पेड़ ला हलोरत हाँ। बिनिहा सब कोई लासा गिरही तेला। ये गधा करिया के एको कनिक दिमाग हे के नहीं रे? फेर तोला का होगे बे बच्चू? सबके सब मुड़ी ला हल्का पाके कहत रथा। त साले गधा करिया, लासा पेड़ म फरे रथे का, जो कि हलोरबे त गिरही? ओला देखे नहीं, झिंगरा मन फरे रथे, ओई म चटके रथे, भाला म कोचक के निकाल ओला। तभे निकलही लासा मन ह, तोर हलोरे से नहीं गिरे। ददा, साले बारूद तहुई मन के पार हो गे रे। साला अत्ता बेले तैं मोर संगी रहे, अब ओ मन के पार हो गे हे। हाँ? बाबू रे, मैं काकरो संगी नोहंव, मैं सिर्फ सच के साथी हंव। असत्य तो मैं कुछ हबे नहीं कहते, तैं जानते छस। भले तैं 2 पैसा एक्स्ट्रा देबे, त मैं तोर कोती हो जहां। बे, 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 अच्छू। दो ती झुंझकुर कोती ल देखा ना रे। दो ती करिया रंग के भालू अउ हिरन हावय कस लागथे रे। का कहे भालू? ददा। अब भालू कस नहीं हो, हिरन अउ करिया रंग के बोकरा कस दिखत हे। कैसे रे अच्छू, सही कहत हंव ना मैं हा? नहीं, दुनों हिरन कस दिखत हे बे। हैं, सही में दुनों हिरन ए का रे? हाँ हो बे बच्चू, दुनों हिरन ए कस लागत हे। हिरन ए त चला ना बे, फिर आजी कोती पिकनिक मना देथन। हाँ? बस साले करिया, आज एक दिन पिकनिक मनाबे ना, तेकर बाद 12 साल ले जेल में पिकनिक मनात हबे। वाह ला बच्चू मियाँ, लेकिन चलो ना रे बाबा, एक बार तीर में चल के देखते हैं। अतका दिन हो गए, मैं आज तक कभू हिरन नहीं देखी है। हाँ, हाँ, हबीबी ठीक कहाथे, चल, चल के देखबो बे अच्छू। हाँ, हाँ, चलन त ठीक हे, हमू मन ह तीर म जाके देखबो हिरन ला। चल रे करिया, तैं जाबे कि नहीं हिरन देखे? का बनी जहा रे, का बनी जहा? तुमन हिरन ला देखत रहिहा ना, त ओला फेंक के एक भाला मारिहा, तेकर ले ओला धर के घर कलटी, गाँव घर में बेचना है फुल पैसा। हे, जहाँ का बनी रे, का बनी जहाँ। वाह ला मियाँ, तो चलो ना रे बाबा, चलो, लउहा चलती है, नहीं तो हिरन भाग जाएगी। हाँ, हाँ, चला, चला। त संगी हो, आगे का होही तेला देखा तुमन, मैं भाला लेके जात हंव। तब तक तुमन देखा पूरा वीडियो ला, मजा लेवा। जात हंव महू जहाँ हिरन मारे। चुपचाप रह यार। धीरे धीरे रे, धीरे धीरे, हाँ। अउ आगे जाबो का हबीबी? अरे नहीं रे अच्छू मियाँ, ज्यादा पास में नहीं जाएगी, नहीं तो वो हमें देखेगी ना तो डरा के भाग जाएगी। हाँ, हाँ, बे, वो तो एक ठन करिया हिरन अउ एक ठन लाल हिरन ए कस लागथे रे। लेकिन ये का ले अच्छा से दिखत नहीं बे, पास में जाके देखतेन त थोकन बढ़िया दिखतीस। हाँ बच्चू, तैं ठीक कहत हस, पास में जाके देखतेन, उहू मन तो भागत नहीं हे, कठवाए बैठे हवय। वाह ला बच्चू मियाँ, मोला तो लगती कि वो दोनों हिरन डौकी डौका होती। अब हाँ, हाँ गा हबीबी, तैं सही कहत हस, उसने महू लागत हे। क्या पता उसका डौकी प्रेग्नेंट होगी तो, इसीलिए वो दोनों कठवाए बैठी है। हाँ, हाँ, उसने होही। काबर कि बीच जंगल में तो जानवर मन के घर रथे। लेकिन ना, तीर में जाके देखे ओक मन नहीं लागत हे, डर लागत हे। का पता भूषण दी ता तीर में जाबो ता। अरे अच्छू बच्चू भैया, ए जगह आके देखा, हिरन मन ह चिन्हारू कस लागत हे। साला बारूद, तैं तो सबेच कोला चिन्हात हस। आदमी थोड़े हे वो जो कि चिन्हात बेटा हा। पहले ए जगह आके तो देखा, तेकर बाद पता चल जाही तुहू मन चिन्हारिहा ओला। वाह ला बारूद मियाँ, रुको, वही जगह पे आके मैं भी देखेगी। वाह ला बच्चू मियाँ, इधर आके देखती रे बाबा तुम भी। ये तो हिरन नहीं होती, ये तो कुछ और ही होती। का कहे, हिरन नोहे आने कछु हे? रुक तो हमू मन देखन। दादा, या तो हिरन नोहे रे, पूरा खतरा हे। बीच जंगल में मजा आ जाथे ना हई। हाँ, हाँ, अत्ती मजा आथे महू ला। कतका दिन में आए हस मिले बा। मैं कतका तरसत रहें तोर से मिले बा। तोर सुरता म मैं एक ठा गाना घलो बना डारे हंव। हे, का कहे, सही म गाना बना डारेस? ले न तैं गा के बता। हाँ हो न, ले न गात हंव, लेकिन सुनबे त हाँसबे मत। हाँ, हाँ, नइ हाँसंव रे। ले त सुन। तोर सुरता रे, काबर आथे मोला राजा रे, आथे मोला राजा रे। हाँ, दाल सिरा गे होही, तुंहर घर म चना भी नइ होही। तेकरे सेती काय साग रांधा कहिके मोला सुरतावत होही ना। हाँ, तोर सुरता रे, काबर आथे मोरे दाल वाला, काबर आथे मोरे राजा ना। दादा, देखत हस रे अच्छू, एमन तो पूरा जंगल म मंगल कर देथे। अउ देखत हस साले दाल वाला ला कइसे टूरी ला अपन गोदी म बइठारे हे। वाह अल्लाह मियाँ, दाल वाला को तो देखो, पूरा जन्नत का सैर कर रही है वो। चुपचाप रहा, चुपचाप रहा, वो का का करथे तेला देखथन चला। अबे साला करिया काका कहाँ गे हे बे बच्चू? दिखबे नइ करत हे साले ह, कहाँ हे ता? हाँ, ये करा ले मैं ह हिरन ला देखत हंव, ओकर पिच्छू ह दिखत हे मस्त। जइसे ही मौका मिलिस, भाला म फेंक के मारिहंव हिरन ला। हाँ, पीके हरंव मैं ह पीके, दारू वाला मैं ह पीके। ये बवाल करहूँ रे मैं ह आज जंगल म धमाल करहूँ ना। हाँ? फेर ये दे का होगे तोला, तोर मुंह काबर फूल गे? आज के बाद तैं कभू मोला मिले मत आबे। ये दे, तोर डसने गोठ ह मोला नइ सकाय। का होगे तेला बताना नइ हे, मुंह ला बस फुलो के बइठे हस। बताबे त तो जानिहंव मैं ह, तभे तो मनाहंव तोला। तैं मोला प्यार नइ करस, एको कनिक मोला टाइम नइ देस। न फोन म गोठियावस, न मैसेज के रिप्लाई करस। हाँ? अरे, त तैं तो जानते हस कि अब मैं अपन बिजनेस ला थोड़ा बढ़ा चुके हंव। दाल के संग म अब मैं साबुन, पापड़, झोला, सर्फ, झुनगा, चना, अगरबत्ती अउ कछु कछु सामान बेचे के चालू कर दे हंव। अउ थोक थाक एको घंटा टाइम बच जाथे ना, त लोहा टीना के बदली लेथंव, गुलाब ला चिपी देथंव। तैं दार बेचे आथस अउ गाना चलाथस, ते गाना ह तो मस्त लागथे। त जसने दार बेचे वाला गाना बनवाए हस, त उसने कबाड़ी वाला गाना बनवाए हस कि नहीं? हाँ, हाँ, कबाड़ी दुकान वाला गाना भी बनवाए हंव। ले न तैं गा के नइ सुनास? हाँ, ले न त सुनात हंव। लोहा अउ प्लास्टिक के गुलाब ला चिहे, पुस्तक अउ कॉपी के आलू बल्दी हे। कछु मैं करंव ये मोर मर्जी ए, आ ना गोठिया ले तैं मोला नोनी रे, आ, मोला नोनी रे, ओ। हाँ? ये गाना अच्छा नइ लागिस। ले, ले ना, एक दार बेचे वाला गाना गा न तोर। हव ना, तैं कबे तीसरा गाहंव मोर रानी। ये, हाँ, आगे आगे मैं दार बेचोइया, लेला लेला गा दीदी भैया। आगे आगे मैं दार बेचोइया, लेला लेला गा दीदी भैया। ये दे राहेर दार हावे सबले बढ़िया, खैरी चना हावे सबले बढ़िया, लाने हवंव दीदी तोर बा, वो, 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 वो। आवा राहेर दार, उरीद दार, खैरी चना, मटर चना, झुनगा, साबुन, सर्फ हे। दे 2 किलो उरीद दार पैक कर, जंगल म बरा बना के खाबो। बीच जंगल म कोन दार लिही रे, करिया दार वाला? अब तुमन ए करा का करे आए हा? साले दार वाला, तैं हा तो बीच जंगल म दार बेचत हस, तोला बिसाय आए हन, कइसे रे अच्छू? वाह अल्लाह मियाँ दार वाला, तुम्हारा दाल बेचने का लोकेशन तो बहुत ही खतरा होती। अउ त दार वाला, तोर ए करा दार बढ़िया बेचाथे कि नहीं? एको झन कोलिया भालू आइस कि नहीं तोर दार बिसाय बा? अउ दार वाला, ये नया वर्कर घलो रखे हस का? अरे नहीं यार, अच्छू, उसना बात तो हे, मैं ना दार बेचे आए जंगल म, त ए टूरी ह बिसाय आइस मोर जगह। हाँ हो भैया, हाँ हो, महूँ ह दार बिसाय रहें एकर करा। ये साले अच्छू बच्चू मन तो हिरन मन जगह पहुंच गे। हाँ?